ते पहले पानी ल उतार लेथों। अरे मैं उतार ले हूँ, नहीं लगा। त ओकर टेंशन काबर लेथस रे पगली, पानी रख के आ पहले जल्दी से। हाँ, रखत हूँ, रखत हूँ। ये साले डौकी हे, काबर बाजार हाट झोला ल धर के जाथे कहिथे, एला का टेंशन हे गा? बाकी चीज बर तो मोर कर हे साले दिमाग हे, बहुत दिमाग हे। ए, सुन ना जी। हाँ। अरे, आ तो, आ तो, आ तो। अरे, झोला खोजत हूँ, झोला नहीं मिलत। अरे, रुक तो यार, तोर झोला ला। का चीज बर झोला ल धर के बाजार जाथे, अइसे के कहत रहे मोला? आई तिहार हे जी, हाँ। होली तिहार। हाँ। त कहीं कुछ लाबे? का मांस मछरी मटन? मांस मछरी, कुकरी ले आबे धर के, हाँ। अउ एक ठन धर के ले आबे, अउ रंग गुलाल ले आबे दई। का दइसे दइसे करथस? ते ओकर तो एक टेंशन तोला हे त मोला हे। आज तिहार हे, मांस मछरी मटन के, दारू पानी के, ते काबर टेंशन फिकर लेथस बे? तोला लाए के चिंता हे, अउ मोला बनाए के अउ खाए पिए के चिंता हे। कहीं चीज नहीं बनाना है, रोटी, पीठा, मांस, मछरी, अंडा, कुछ नहीं बनाना है ना, दारू पानी की व्यवस्था करना है। काबर उपास रखबे का? वो सब, अरे मोर सातिर दिमाग हो ना रे। किबे ना भी 10 मिनट में ते दारू किबे दारू आ जाही। ते काबर टेंशन लेथस? कुकरा किबे त कुकरा आ जाही, बोकरा किबे त बोकरा आ जाही। सिर्फ तोला एक काम करना है। काय काम करना है? आज तिहार बार हे ना, हाँ। त तोला घर ले बाहर नहीं जाना है। का चीज के कमी? हमर घर लेटरिन है, बाथरूम है, खाए पिए के चाउर दार, साग भाजी, नून तेल तो इसने भराय छे, है ना? त तोला आज तिहार बार हे रंग गुलाल खेले खाले बर कहूँचो नहीं जाना है। अरे आज के दिन तो कम से कम अइसना कंजूसीपना ल मत कर, तिहार बहार हे। त मोर कतिक झन दोस्त यार हे ये गांव में, ते जानत हस, सुनत हस, हैं? एक एक कप दुहूं त 15-20 बाटल खतम हो जाही। उहिच में साले 4, 8, 10 हजार तो खवईच पियईच में चल दिही। ओ सब ल मैं नहीं जानंव, तोर दोस्त यार ला कतका कन बांटबे, कतका कन नहीं बांटबे, ते दुनिया भर के बात ल मत बोल। किबे ना, त मैं 10 मिनट में तोला दारू चाहिए नहीं है। मैं हूं ना पगली। अपने हा दुनिया भर के बात ते चुपचाप रह, कोई भी घर में आही ना, हाँ। तो घर ले टरना नहीं, रंग गुलाल लगाए ला आही ना, नहीं जानों बस्ती डहन घूमे ल गे कि सिर्फ अतना भर बोल देबे, चल घर में जा तो। हाँ, अउ मोर बर ले आ। अरे ये सातिर दिमाग वो आ जाही रे, आ जाही, टेंशन मत लेना रे। रेंगत रेंगत आही। हाँ, हाँ, चल जा। आ जाही कहत हस मार। तोला अइसे रंगाहूं गोरी फागुन म, वो रंग छूट नहीं धोले कतको साबुन म वो। एक मिनट यार, ढोल ढोल के घर नजदीक पड़ही लगभग 500 मीटर। अउ चंदवा के घर उही फेर 500। एक काम करथों ना, पहली ढोल ढोल घर चल देथों, फिर चंदवा घर जाहूं, ओखर बाद साहू जी घर। अबे कोन धक्का दे रहा बे? हट! साहू जी घर जाहूं। रंग छूट नहीं धोले कतको साबुन म वो। तोला अइसे रंग। साला गेट हे कि चाइना गेट हे बे? साला खुलिच नहीं रहे। रंग छूटा नहीं धोले कतको साबुन म वो। धोखा, मेरी आंखों में धोखा, धोखेबाज गेट। ते साले सही साट काबर नहीं खुलत बे? साले हम कूद के आथन, हमर पैंट तको फाट गया। साले चल बे। तोला अइसे, अरे होली के दिन भौजी। अजी। माय डियर भौजी। अरे नहीं है ना वो। अरे भैया। कैसे एकदम यार गुनमुनासी टाइप के बैठे हस कि दो? जोर जोर से मत पूछ भाई। अरे? आत्मा खपलत हे। ओ तोर आत्मा कैसी तैसी, ओ काबर कलपही जी? हम साला अब बाहर निकाल के मारबो। ओकर बर नहीं खलपत, कहीं घटना घट गे भाई। काय घटना घट गे भैया? तोर भौजी के रे। हाँ। ओकर माँ नहीं। हाँ। अब ओकर माँ कहते माँ कहत भाई। कैसे हो गए? इंतकाल हो गए। चुप ना बे, ते मत रो ना। ते कैसे करके कैसे कर डारे दाई? चुप ना। ए सुन ना गुल्लू, मोर ले ज्यादा ते रोवत हस, काबर ऐसे रोवत हस रे? तोर सास हे नहीं, मोर सास के बराबर रही। अच्छा, अच्छा। मैं तो माँ के बराबर। अब भरे जवानी में छोड़ के चल। आय, अबे, भरे जवानी कहिथस बे? अरे, 80 साल के हो गे रिहिस, अउ कतिक जीही बे? 80 साल अउ जीती, मतलब मोर नजर में भरे जवानी। चुप, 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 चुप। ले, का बात हे, बता भाई। तो भाई, चल देस यार। हैं? मैं घर रखबे अउ तिहार बारे, हाँ। ऐसे कहिस ना, तब मैं बैठे हँव भाई। तेकरे सेती चुपचाप बैठे हस का रे? हाँ भाई। हैं? हाँ। अरे। भाई के पगला, मैं निकलत हँव तो फेर तोर करा होली खेलना बेकार हे। नहीं, खेल सकथस, होली खेल। तोर करा होली खेल सकथँव ना? होली खेल सकथस। हाँ, ऐसे बोलना था यार। खेल सकथस। होली खेलना बेकार हे कहत रहेंव। ये तो ऐसे मोरे बर हे, अब फेर तो सास मरे हे, ते कापी में नहीं बोल। नहीं रे, रोत रोत आंसू ह सुखा गे हे। एक आध कन पी लेतेंव ना, त आंसू पल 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 निकलतिस कहिथँव भाई। हाँ, सुखा गे आंसू, देख ले, दिखत हे। आधा चलही, आधा। सुन ना जी, आधा मैं कभू नहीं पियों, दुख में रहँव, सुख में रहँव, आधा भर तो मैं नहीं पियों भाई। ते जानत हस, मोर स्थिति जानत हस, आधा नहीं पियों रे। अब इच्छा हे तो देख, वो जोर जबरदस्ती नहीं हे, लेकिन आत्मा ह मोर उही टाइम गे हे रे। अबे, अबे सुन ना, कैसे करथस रे? हैं? कैसे का सोचथस रे? नहीं यार, थोड़ा सा ले ना, गुलाल लगा लेथँव रे भाई। अच्छा, दे ना, तोरे गुलाल ला महूँ लगा लेथँव, बाजार हाट गेबे नहीं करेंव भाई। 10 रुपया गुलालो नहीं ले सकस रे। हैप्पी होली। हैप्पी होली। ए डालो कर मेरे, हैप्पी होली। ले, बैठ भाई। ले, पाँव परत। खुशी रह। ले, जा बनाबे, ले, आधा, आधा दोनों झन। सुन ना भाई, हाँ? मैं आधा नहीं पियों रे। सइघो वाले। हाँ, जानत हँव, लेकिन सइघो वाले हँव। दे दे ना भाई, तो पारा परोस में तोला अउ घूमबे फिरबे त मिल ही जाही दारू ह। मोला दे दे, मैं ही पी लेथँव भाई। आधा मोला नहीं पी सकत। ना, ते घूमबे फिरबे तो हम तो मिल जाही, मैं घर ला छोड़ के नहीं जा सकूँ ना, दुख भरे दे न भाई। लेकिन सुन ना भाई, एला एकर में नहीं पी सकूँ भाई। पारा परोस के दाई दीदी भाई बहिनी मन देखही त का कही, सास ह खतम हो गे हे, आय, अब ये दमांद बाबू ला देख, आय, घर के दरवाजा में दारू पियत समझही, अब चार झन कही त मोला कैसे लगही। ले, ले, जा, ले जा बैठे रह, मैं घर ले पी के आत हूँ ना। हाँ भाई। बैठ भाई, बैठ। सुन ना जी। काय जी? ये 15 मिनट के रिहिस। हाँ। अरे कपड़ा बंद कर ना, ढक दे। 10 मिनट में दे व्यवस्था करके ला दे हूँ। 10 मिनट में? 10 मिनट में। एखर तो व्यवस्था होगे जी। हाँ। अउ ये चखना कति बरे लाबे, चला मोला बता तो, कतेक बेर लाबे? अरे चखना आ जाही, नॉनवेज आ जाही ना, ते टेंशन मत ले ना यार। भाई, हो गे भाई, भाई रे। ले डालो, ले डालो। मान ले। हाँ, मान लो। चल, चली तो फिर पारा ना। का यार, रंग गुलाल चल ना यार, वो 12 महीना में एक घाव त्योहार आथे तो जाबे नहीं करो, कैसे संगी संगवारी करे मिलबो नहीं जी। ले चल रे भाई। वो भैया बचे, साहू जी यहाँ जाना है। ले चल, चल रे भाई। ना, उठान थोड़ा, उठा दे यार। वाह। ले, चल भाई, चल। एदे चैंपियन ट्रॉफी उठाए के बात करत हो, और हमन सही में उठाए लगही लगत हे। हाँ, और आवाज दे ना, आवाज दे ना। ए, चंदवा। साले बंजर पड़े हे। बाले नहीं हे, चुंदी में बाले नहीं हे। बोलो बंजर कहिथन, तुमन का कहिथो? हमन ओला उजड़े चमन कहिथन, जाने? तुहर डाहन हमन उजड़े चमन कहिथन। उजड़े चमन। हमन ना, जेकर चुंदी में बार नहीं रहे नहीं, ओला मन बंजर कहिथन। उठा। ए, चंदा भैया, अरे उठ ना। ये पानी लाता है। उठ ना भाई। अरे उठ रहे हैं। उठ, उठ जा भाई। उठा भाई, उठा। खड़ा हो ना रे, खड़ा हो ना बे। अबे बैठ बे। बैठ, बैठ। बैठ। ये दे। गुलाल दे, गुलाल दे। आए? गुलाल दे। गुलाल ला देवो। दे ना। ए ढोलढोल अभी का करत हे? इतने टाइम में अभी आवत हे। घर में गुमसुदाए बैठे रहिस निपोर के। होली है ढोलढोल भैया। चल। अरे दे। होश दे। ले, ले, ले। देखा न, टोपी ला हटा ना। थक थक ले बंजर भुइयां हे भाई, लगथे। बुरा न मानो। होली है। हैप्पी होली। ए ले भाई, तोर गुलाल। ए, कुछ लाय ल लगही का रे? हैं? का तू? मंगा डर ना का, मंगा डर। अउ पिए के बाद ना भैया, हाँ, हाँ। तोरो घर जाबो। हैं? आत्मा मत खौला बर्मन। एक तो बहुत दुख में हवों मैं। का हो गे भैया? महतारी बराबर सास रहिस हे। हाँ। आत्मा खौलत हे चंदवा। हमर सास महतारी बराबर रहिस हे। जवान रहिस हे। खतम हो गे। कब के मरे हे रे? 3 दिन हो गे भाई जी, ऊंचे चले गे। तो तोर घर जाना कैंसिल? हाँ, मैं अकेला रहिथों भाई। ए गुलशन दे, बगल में जो पौवा रखे भाई, ला दो रे। झांक ना रे। देख ना बे। देख ना रे, जल्दी जुगाड़ कर ना रे बाबू। ए दे। ए, साग ला तको देवो का? नहीं रे, साग ला मैं नहीं, ला ले ना, साग ला ले, इसने सबर काम नहीं आही रे। अबे देख ना बे। ला। कलेजी एक नंबर लगे। मार लेना। हैं? मार लेना रे। हाँ, ते बैठे रह बाबू, थोड़ा मार ले। नहीं पियो यार, तोर सास में। हाँ, मैं नहीं पियो भाई। तहूँ लगे बोल भाई। नहीं पियो। वो का हे ना, पारा पड़ोस के मन देखही सुनही, ते बेचारा के सास माँ जैसे रहिस, सब खतम हो गे करके, दारू पिया दमांद के कहित नहीं कहे, तेला मैं घरे डाहन पी लूँ कि तू जी घरे में जाके सुन ना, तो अब गुल्लू घर चलते हैं। ले ना, तुमन आज जात गुल्लू घर जाबो ना का? ले जाबो एक कन, लेकिन एला थोड़ा मार लेते हूँ ना। आओ, जा, जल्दी आ। थोड़ा ले मैं आपसी मार के, हाँ, आपसी मार के आऊँ, देखते तो भाई। जल्दी जा, जल्दी। हाँ, हाँ। जा, जा। लुका के ले जा तो। हाँ, जा, जा। देखी ते मन गलत समझही। बेचारा के दाई मर गे रे, सास मर गे। अरे, भारी अफसोस हे का, भारी अफसोस हे। हमर सामने रोत रहिस हे। कितना दुख के बात है भाई, आते हुई। आओ भाई। मार रे भाई। हाँ, मार डालना। चल अब गुल्लू घर जाबो। हाँ? गुल्लू घर। सुन ना। हाँ। चिरा गे हे। हाँ? आजा चिरा गे हे। चड्डा हमर। अचु अरे चड्डा ल छोड़ ना दे यार। होली में चलथे, मैं चिरहा फटहा, कोई नवा नवा थोड़े पहनथे। ले उठा। देख के उठ, देख के उठ। ले, चलो, चलो गुल्लू भाई, घर जाओ। चलो भाई। चलो। चल। ना। सुन ना भाई, लेकिन एक बात बताओ। हाँ। तुमन जाए बर तो मोर घर में जात हो यार, लेकिन हमर भाई ना पी पाक ना डेंजर हो जाथे। आए? पीछे जी। हाँ। हम दोनों डौकी डौकी हम साथ में पीथन। आज हम ओखर बर पांच क्वार्टर लेके आए रहन बिहनिया ले। अच्छा, अच्छा। पांच क्वार्टर रे? पांच क्वार्टर ओखर बर। हाँ। और तीन क्वार्टर मैं अपन बर लेके आए रहे हूँ। तुमक बाँचे नहीं होही रे। एक क्वार्टर एला दिए होगा, एक क्वार्टर मैं पिए रहे हूँ, एक क्वार्टर भी घर में माड़े हे। हो सकथे कि डौकी कहीं बचा उचा के रखे होही ना, तो देख ले। देखबे भाई, का हे, मोर दुख में ना नशा नहीं बतात हे मोला। एक गलती हो गे। चल, चल, चल। दुख हे त नशा नहीं बतात। चल, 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 चल। ले, चलो। चलो, मेरे भवन में चलो, भवन में। चलो, चलो। हाँ। गुल्लू, ढोल ढोल। हाँ भैया। तोर सास मर गे तेन बड़ा तकलीफ। बहुत दुख लगा। ए दे, एती बर हे घर। ए भैया। हाँ भाई। तैं एती कहाँ गा? मैं तुम्हरे घर कति जात रहेंव गा। तिहार होली मनाए? होली मनाए, कैसे कर? चल, त संगे में पहले गुल्लू भैया, चलते हैं। पहले मोर भवन कोती प्रस्थान अबे, रुक ना, देना रे, गुलाल देना। गुलाल देना। देना भाई। ले, ले। लगा देना का। काकरो भी को। लगा दे। हैप्पी होली। हैप्पी होली भाई। ले, चलो, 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 चलो। चलो, चलो भाई, चलो। आओ, भवन में आओ। आराम से, आराम से भैया। ये हे चंपा कली। तोर तन मा का रंग डाल, आवो। हाँ? बैठ। मैं, हाँ। आराम से, आराम से। मैं मिस कर रही थी जी आपको। ऐसे का मिस करत रहे? बहुत ज्यादा। अरे, सुनो ना। हाँ। ये ढोल ढोल भैया है ना? हाँ, हैप्पी होली ढोल ढोल भैया। हैप्पी होली बहनी। एकर ना सास ह खतम हो गे। का? ढोल ढोल भैया के सास ह खतम हो गे हे। ढोल ढोल भैया मतलब मंजू दीदी। हाँ, हाँ, वही, वही। हाँ, हाँ, अम्मा। वो खतम, त मंजू भाभी भी नहीं हवे घर में। तो बेचारा बर एक आध पौवा कुछ बने लेके आ जाए। हमन लगा। ए, नहीं, भाई, भैया मन बर तको, भैया मन बर तको, दो हजार। मैं दे तो देहूँ जी, लेकिन मंजू दीदी के अम्मा तो। अरे छोड़ ना। ए, रुक ना, भैया का कहा देगा। ए, डोली, ये सब तो बात कर। हाँ। ढोल ढोल भैया के ओकर सास है ना, खतम होके मर गे, वो तेला हा बताथे बेचारा हा। समझा खबे त। वैसने रुके हो का दीदी? हाँ, हाँ, हाँ। जा, जा, लेके आबे, जा। चल, ये मोर उठा जी, थोड़ा से। हाँ, सुन ना। ए, हमरो बर कुछ होही त ला लेबे, आए बहनी। अच्छा। सुन ना, पौवा उवा नहीं है का? महुआ बचे कि वो सादा बचे है? सादा एक ठो बचे है। हमरो बर लियाबे बहनी। हैं? हाँ, भैया। दादा, देखो, ये दादा, दादा। मार, ए वो ए। भाई। भाई, ए, जी। हाँ? ए, सादा ला तो मैं पी रहे हूँ। ऐसे का? ए, महुआ बचे है, अब तुमन पिया, हाँ? हाँ। अब मैं जात। महुआ चली। और भैया बर टिफिन पिन दे देन, ओकर घर नहीं बने होही सब्जी जोड़ नहीं देना। बने है साग। ओकर घर, ओकर पूछ ना। भाई ये चुप भैया, चुप। भैया, चुप ना भैया। मोर सास खतम हो गे। चुप ना भैया, चुप ना गा। मोर भाई चल देती। चुप ना गा। जा, ते साग में जोर से लेके आ। लेकिन ढोल ढोल भैया ह 3 दिन हो गे, चल दिए हे घर। अउ कालेच तो मैं देखे हूँ मंजू दीदी ला। मैं ओखर घर ले घूम के आत हूँ, एला सब्जी बसला दे देत हूँ। ए, ढोल ढोल भैया। हाँ? ए, ए ले भैया, ए, ए। ए, टिफिन है ना? जी। का सब चिकन में का? गुलाल लगा जात। ओके, ओके। साले ले यार, आज के दिन मरना रहिस मोर सास ला। अरे, तिहार मान के मर जाती, ए भाई, हमू ला दे, ओकर सास मर गे त मर गे, हमर तो सास जिंदा हे गा, हमन ला दो गा, मत बुलाओ गा। ए भैया, पी गा। ले ना, तैं पी ले ना। ए, मैं पी था। भाई, थोड़ा नशा ज्यादा हो गया। ये कहाँ के माल रे गुल्लू? कहाँ के माल रे? हमर ससुराल के। हैं? हमर ससुराल के। तो भज्जी ने मार भैया। हाँ, दाई, दाई, खतम, खतम हो गे कहाथे, त एक कन जाके ओखर तीर मिल के आ जाहूँ ना, त ठीक। मंजू दीदी। हैप्पी होली मंजू दीदी। हाँ, तब हैप्पी होली। हैप्पी होली। सब कुछ तो ठीक हवय दीदी, फेर एक काम ना बहुत गलत। का काम गलत? बहुत गलत, मतलब बहुत गलत दीदी। का काम गलत? बहिनी, तैं काबर तिहार बार के रोथस? मैं का बताओं दीदी? का हो गे बहिनी? बहुत, बहुत गलत होइस दीदी, मैं बर्दाश्त नहीं कर सकूं दीदी। तो डौका मर गे का बहिनी? तिहार बार के दिन। मैं समझ सकत हूँ दीदी, तैं अभी बहुत सदमा म होबे, तेकर ले तोर मुंह ले आय बाय निकलत हे। लेकिन दीदी, अइसन ह कैसे होगे दीदी? का होगे बहिनी, कैसे होगे तो मैं का जानहूँ? नहीं जाना? तोला जरूर सदमा होगे दीदी, तोला बर्दाश्त करे ल पड़ही। तोर दाई ह मर गे। आय, दाई, मोर डोमी, हरामजादी, हरामजादी। अरे, अरे, कोन बोलिस तोला रे? अरे, समझा, कोन बोलिस तोला मोर दाई मार के? कोन? सब दारू मसाला फाड़ देता। त मोला काबर मारथस हो? आय? तोला कोन बोलिस रे कि मोर दाई मर गे कहिके? कोन बोलिस का? ढोलढोल भैया ह तो बोलिस मोला आके। का? त? मोर जियत जागत दाई ल मार दिस जानवर। अउ तैं ह? तैं ह मोला मारत हस त? हाँ? मैं अतका प्यार से मैं तोला बिचारी के दाई ह मर गे कहिके मैं आय हंव एती साले ला गुलाल लेके। मोर दाई जियत हे, जियत हे। बिहनिया बात करे हंव, मंझनिया बात करे हंव, अभियो बात करे हंव, दिन रात बात करत हंव, 24 घंटा बात करत हंव, मोर दाई जियत हे। जियत हे? त? त दीदी, लेकिन ढोलढोल भैया काबर किहिस हे मर गे? त मैं का जानंव बहिनी, ओ दारू के नशा म बोल दिस होही, आन के दाई ल मरे देख के। हाँ? तोर दाई ह नइ मरे हे दीदी? नइ मरे बहिनी, नइ मरे हे, जियत हे, मोर दाई जियत हे। ए, तो पकड़। घर म कुकरी साग रांधे हे, माई पिल्ला खात हे, अउ एकर रोना परे ते ढोलढोल। मोला मइके नइ जान दंव कहि शर्त रखिस एक ठो पौआ के। अउ मैं जुटी ललचई। एक पौआ, दू पौआ, तीन पौआ करत करत पाँच पौआ पूरा उरका देंव। मतलब ढोलढोल भैया धोखा, हमर साथ धोखा करिस हे दीदी? सब मेर झूठ बोलिस होही, लेकिन आज तिहार हे, एखर अइसी तइसी, तेन कहाँ गे एकर दाई भैंसी, तेन मोर दाई ला मरही साबित कर। आज हम नहीं छोड़ों, तिहार बार के दिन हे बहिनी। बोलिस हे दीदी, देख दीदी, सॉरी, बुरा मत मानबे दीदी। नहीं, हाँ। बुरा न मानो, होली है। लेकिन बहन, ये बुरा वाला बात नहीं है, ये बहुत बुरा वाला बात है कि मोर डउका होके मोर दाई ला मरवा दिस। कहाँ गे मोला पता नहीं है। अब मिल जाही ना त ओला कुकुर कस मारहूँ। कुकुर कस मारबे ना? हाँ। हमर घर म पड़े, हमर घर म खुद पड़े हे। हमर घर म? त अउ हमर घर म काबर पड़े हे? अकेला दू ठन पौआ खतम। आय, अकेला? 1 किलो कुकरी। ओही खाइस अकेला? ओही खाइस हे दीदी, हमन चिखे नइ हन दीदी, एक ठन डरी, एक ठन डरी। रुक, ओखर कुकरी के टांग ला मैं खिंचवाहूँ अभी। ले, चल। कोनो कोनो मिलही ना, तेला लगा। चल, ले, चल, तुम्हर घर जाबो, चल। काबर अतका तरपी ले होगे बहिनी, त तो मोरो ले हो पार हो। ओ, का हे ना दीदी, खुशी खुशी ना। होथे तिहार। दीदी, ओए। ए दीदी, ए दे। ए, ढोलढोल भैया पड़े हमर घर म चप्पल। अबे कोन हे रे? कोन हे सुधीर? तोर बाई। थोकन खिसका ना दीदी, उधर खिसका। बैठ बे। सीधा सुन। बाई टाइप में लग रहे तू। ए, मैं तोर बाई हूँ। बाई, क्यों आए बे? मैं तोर दाई के पूजा करे। अबे, बस। हेलो, एक्सक्यूज मी। हाँ, बोलो। ढोलढोल जी। जी, जी। तोर दाई के मैं पाँव परा। हाँ। तैं मोर जियत जागत दाई ला मार दे। हाँ। आज तिहार बहार हे। अतका तार के सुमड़ई करे का मतलब? कुकरी चुरवाते, दारू लाते, तैं जन जन के घर म जा जा के पियत खावत हस, तोला लाज शरम नहीं आय? हमर दाई जियत हे तेला मार दे। बाकी लगा। अइसने कोन बोलथे, तेरी ऐसी की तैसी। हाँ? तोर दाई नहीं मरे बहिनी? नहीं। नहीं। ये साले हा, देखा, हमर घर ठक ठक के खात पियत हे। अब मोर सास मर गे कहिके बहिनी, भैया। ओकरो घर नहीं लेगे वो, अपनो घर नहीं लेगे साले हा, देखा। सुन ना जी। बोला कहिस हे भैया, हाँ। तैं कमरा ले मत निकलबे बाई, तोर पिए के, खाए के, सगली चीज के व्यवस्था मैं करहूँ, तैं कुछ मत बोला, कोनो चिल्लाही नहीं, त मत बोलना, तैं आ रहे नहीं भाई। हाँ, सुन ना, हाँ। सुन ना बहिनी, अच्छा ठठा। अरे बे ढोलढोल, तोला साले पिए खाए बर इही बहाना मिलिस बे, भौजी के दाई ल मारे के। हाँ, मोर दाई ल मार दे। ए दादा रे, ए दादा, ए दादा, ए दादा, ए दादा। चल, तोला बता दो। आधा मरे मारे, इधर मार दे रे। अच्छा मार, अच्छा मार साले। एला। अच्छा, तुमन नहीं बैठे रहते नहीं भैया, त एला मैं इही कन खपड़ देते। नहीं, नहीं, घर में ले होली मनवा। घर में चल, चल। अच्छा होइस जी। ए, मुर्गा ल हमन लेते का भाई? ले जाओ मुर्गा भैया। बचे, खतम तो हो गे। हाँ? चल वो। चल। त हमन निकलथन भाई। चल, भाई। मजा नहीं आई पूरा होली ले ना। मैं पता लगाय हंव जी। होली ला एकदम बेहोली कर दिस साले लबरा ह। चल भैया, हमन अपन घर चलते हैं। ए जी, उठा ना जी। देख भाई, देख। ए, ए, गोलू रे। ले, चल, जात ना। चल। हाँ, हाँ। चल भैया।